मांगव मैं हा, सोना नइ मांगव मैं हा। अतके भरोसा मैं हा मांगव, अवध के रामा, जिनगी भर सेवा तोर मांगव। अवध के रामा, जिनगी भर सेवा तोर मांगव। नमस्कार, जय जोहार, मैं हूं नरेश कुमार और आप सबके स्वागत है हमारे यूट्यूब चैनल धुन जरे सुन मा। आज हम सीखबो छत्तीसगढ़ मा काफ़ी लोकप्रिय छत्तीसगढ़ी गीत खिनवा नी मांगव मैं हा। ये जो लोकगीत है, ये गीत के तर्ज मा एक साथ दो भजन सीखबो हमन हा। एक है हीरा नी मांगव मैं, सोना नी मांगव मैं हा। दूसरा है अवध मा राम आगे, राजा दशरथ घर खुशियाँ छागे। ये भगवान श्री राम जी के जो जन्मोत्सव के गीत है, वो भजन भी ला यही तर्ज मा सीखबो। तो एक तो गीत के अपन जो नोट्स है, दूसरा ओकर साथ में दो भजन, मतलब तीन गीत ला आप आसानी से ट्यूटोरियल वीडियो से तैयारी कर सकते हो। तो आओ सबसे पहली देखबो एमा कौन कौन से स्वर है। तो तीसरा काला यानी एफ शार्प मध्य सप्तक के सा अपन, रे कोमल गा, शुद्ध गा, म, प, ध कोमल नी, तार सप्तक के सा। नीचे की स्वर की बात करें तो कोमल नी, ध, प। शुरुआत होथे म्यूजिक से। तो सबसे पहली म्यूजिक ला देखबो। म्यूजिक जो आलाप के रूप में गाए गए है, ला ला बोला, सिर्फ बजा के देखथन। ये म्यूजिक दो पैटर्न में है। शुरुआत के पहली पैटर्न में देखबो, सा से अपन शुरुआत है। ये पहली पैटर्न है। फिर दूसरा पैटर्न है ध से। ये म्यूजिक। अब म्यूजिक के बाद जो है गीत के अपन मुखड़ा के शुरुआत होथे, वो अपन सा से। सा, ध, सा, रे, कोमल गा लेना है। हीरा नइ मांगव मैं हा, सोना नइ मांगव मैं हा। सा, ध, सा, रे, गा। हीरा नइ मांगव मैं हा, सोना नइ मांगव मैं हा। अतके भरोसा मैं हा मांगव। कोमल गा में आना है, सा प। अतके भरोसा मैं हा मांगव, अवध के रामा। प में आना है। अवध के रामा, जिनगी भर सेवा तोर मांगव। प नी, प नी सा, फिर कोमल गा रे सा। जिनगी भर सेवा तोर मांगव। ये अब सेम यही तर्ज में एक अउ दूसरा भजन आथे, भगवान श्री रामचंद्र जी के जन्मोत्सव के। तो एक ट्यूटोरियल में हम दो भजन सीखत हन, तब ओकरो मुखड़ा ला भी देखथन। दशरथ घर राम आगे, अवधपुर म खुशियाँ छागे। दशरथ घर राम आगे, अवधपुर म खुशियाँ छागे। जन्म लिए हे चारों भैया, जन्म लिए हे चारों भैया, जन्म लिए हे चारों भैया। सब मंगल गावे, पार लगाही रघुरैया। सब मंगल गावे, पार लगाही रघुरैया। दशरथ घर राम आगे, अवधपुर म खुशियाँ छागे। जनम लिए हे रघुरैया, सब मंगल गावे, पार लगाही रघुरैया। सब मंगल गावे, पार लगाही रघुरैया। ये होइस दोनों भजन के मुखड़ा। अब मुखड़ा के बाद जो है बीच में म्यूजिक आथे, वो म्यूजिक ला देखथन। ये म्यूजिक तीन पैटर्न म। शुरुआत है सा, सा, फिर सा सा रे। ये फिर दूसरा पैटर्न ध से। दूसरा पैटर्न, फिर तीसरा पैटर्न सा ग रे, फिर ग म नी ध प। ये अब जो है फिर गीत के जो है पहला अंतरा के शुरुआत होथे। तो सबसे पहली भजन जो गाए हन, हीरा नी मांगव सोना नी मांगव, ओखरे अंतरा ला सबसे पहली लेबो। फिर जो दूसरा भजन है ओखर अंतरा ला ओही में लेबो, सेम नोट्स म, सेम तर्ज म। तोर चरण में जग के जम्मो सरग हे, तोर ले बढ़ के जग मा कोनो ना दूसर हे, तोर ले बढ़ के जग मा कोनो ना दूसर हे। ये अंतरा है। प ध कोमल नी सा फिर ध में। तोर चरण मा जग के, ध में, जम्मो सरग हे। सा नी ध प। तोर चरण मा जग के जम्मो सरग हे, तोर ले बढ़ के जग मा कोनो ना दूसर हे। फिर तोर ले बढ़ के जग मा कोनो ना दूसर हे। सा में आना है। अब अगर दूसरा जो भजन है ओखर भी अंतरा ला देखथन, सेम नोट्स सेम तर्ज में। चौथापन मा राजा दशरथ चार बेटा पाइस हे, देवी देवता फूल बरसाए, खुशियाँ मनाइस हे। चौथापन मा राजा दशरथ चार बेटा पाइस हे, देवी देवता त फूल बरसाए, खुशियाँ मनाइस। देवी देवता फूल बरसाए, खुशियाँ मनाइस। चौथापन म राजा दशरथ चार बेटा पाइस। देवी देवता फूल बरसाए, खुशियाँ मनाइस। देवी देवता फूल बरसाए, खुशियाँ मनाइस। ये अब फिर जो है सेम अपन मुखड़ा तर्ज आही। बामन ला दान कराए, सोना चांदी रुपया लुटाए। बामन ला दान कराए, सोना चांदी रुपया लुटाए। आगे हमर दुख के हरैया, सब मंगल गावे, पार लगाही रघुरैया। सब मंगल गावे, पार लगाही रघुरैया। ये होइस दोनों भजन के।